लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे खबर छत्तीसा म, अउ मैं हूं आप मन के संग ईश्वरी। तब आवव खबर म आगू बढ़थन। छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार छेरछेरा, जेला दान के बड़का तिहार के रूप म मनाए जाथे। किंवदंती के अनुसार एखर महत्व छत्तीसगढ़ के प्राचीन राजधानी रतनपुर ले जुड़े हे, जेखर अनुसार अइसे मान्यता हे कि कलचुरी कौशल नरेश राजा कल्याण साय ह कई बछर बाद जहांगीर के दरबार ले आज के दिन पूस पुन्नी म अपन राजधानी रतनपुर पहुंचे रहिस, जेकर ले प्रजा मन म खुशी के ठिकाना नइ रहिस अउ जम्मो झन नाचत गात हुए ये दिन ला उत्सव के रूप म मनात रहिन। अउ ये प्रजा के प्रेम ला देख के राजा फुलकैना द्वारा सोना, चांदी, रत्न आदि प्रजा मन म बांटे गइस। तब ले छेरछेरा ला छत्तीसगढ़ म बड़ धूमधाम ले मनाए जाथे। छत्तीसगढ़ लोक परंपरा के अनुसार अन्नदान के तिहार छेरछेरा रतनपुर सहित आसपास ग्रामीण अंचल म बड़ धूमधाम ले मनाए गइस, जेमा किसान मन के नवा फसल धान ह खेत खलिहान ले घर पहुंचे के बाद अन्नदान करके अपन खुशी ला जाहिर करिन। ए तिहार म नगर अउ आसपास गांव के गली, खोर, हाट, रद्दा मन म लइका अउ सियान मन घर-घर जाके हाथ म टुकनी अउ झोला धर के छेरछेरा मांगत हुए नजर आइन, जेमा घर के मुखिया मन के द्वारा हर घर ले धान, चाउर अउ पइसा आदि दान के रूप म ई मन ला देहे गइस। हमर पूर्वज मन शुरू से ही खेती के काम करत आत हें अउ सोचिन कि धान मीस कूट के जब धर लेथन, त एको दिन तिहार माने जाए, अउ हमी भर धान उपजाए हन, त हमी भर का तिहार मानिन, सब कोई तिहार माने। अइसे सोच के दान पुण्य करे बर ये तिहार ल मनाए हें। अउ हमू आज वही तिहार ल दान पुण्य करके सब गरीब गुरबा घला खुश रहें, हमू खुश रही। एक दिन तो अतेक दिन कमाए हन, त कम से कम अच्छा ढंग से खा पी लीन, अइसे कहिके कि हमर पूर्वज मन मनाए हें, जेला हम आज भी मनात आथन। एखर अलावा आसपास के ग्रामीण क्षेत्र म घलो भजन कीर्तन करत हुए टोली मन छेरछेरा मांगे निकले रहिस। ये तिहार के सबसे ज्यादा उमंग अउ उत्साह गांव म देखे बर मिलिस, जेमा रतनपुर के तीर ग्राम नवागांव म युवा मन के टोली द्वारा डंडा नाच के धूम रहिस। एमा लइका सियान मन के द्वारा घर के दुवारी म जाके हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी डंडा नाच के संस्कृति परंपरा के निर्वहन करत हुए छेरछेरा तिहार म अपन भीतर छुपे हुए प्रतिभा ल निखारे के संगे संग विलुप्त के कगार म पहुंचे डंडा नाच के प्रस्तुति देवत हुए छेरछेरा तिहार म दान स्वरूप धान चाउर लेके ये तिहार के रसम ल पूरा करिन। साल भर म त्योहार आज हमन के बच्चा ले लगा के छेरछेरा त्योहार मनाथन अउ सुबह से लेकर के शाम तक के हमन दान दक्षिणा करथन अउ हमर सतजुग ले चलत चले आत हे हमर त्योहार ह। अउ एक सब अच्छे से मनाथन, बच्चा ले बड़े सियान तक पूरा सबके त्योहार हे। अउ अच्छा से मनाथन, अच्छा बढ़िया से बढ़िया मनाथन हमन मिलजुल के। छेरछेरा के तिहार बिहान ले लेके संझा तक जारी रहिस। रतनपुर ले गुरुदेव सोनी की रिपोर्ट।